दोस्तो, एह् जेह्ड़ा फोन ऐ ना, एह् आईफोन 11 ऐ। मते सारे लोक आखदे जी एह्दा जूम बड़ा घट्ट ऐ। अ'ऊं जूम करियै तुसें ओह् सामनै जेह्ड़ा दिक्खा करदे ओ ना, प्हाड़ी दे उप्पर प्हाड़ बड्ढी दी ऐ, ओह् रियासी दा रेलवे स्टेशन ऐ। हून तुसेंगी में दस्सना रियासी दा रेलवे स्टेशन दा किन्ना जूम ऐ। एह् दिक्खो तुस, एह् दिक्खो, अजें होर बी जूम आना ऐ। एह् दिक्खो, अजें होर बी जूम होना। एह् दिक्खो, अजें होर बी जूम होना। बस इन्ना जूम ऐ एह्दा। सोची लैओ, एह् प्हाड़ कुत्थै ऐ, अ'ऊं कुत्थै खड़ोते दा। अ'ऊं इस जगह कोला कम से कम कोई ज्यादा निं अ'ऊं गलांदा, कोई 15-20 किलोमीटर दूर खड़ोते दा ऐ। ते एह्दा जूम दिक्खो, एह् दिक्खो, एह् कुत्थै ऐ ते एह् ते कुत्थै ऐ एह्। एह् दिक्खो, दिक्खेआ? आईफोन, आईफोन गै होंदा। जूम दिक्खो।